अच्छा पूरा शरीर को नहीं जाऊन दरकार नहीं तुम शरीर जाओ मोर शरीर तुमको दरकार नहीं जमा नुह कहीं मु सतरे पूरा पागल हो गल कौन भाई पछ पड़ी जाबुड़ी धरी नौ हाँ हाँ तुम प्रेम पागल सारी अच्छा तुम भल पाचे प्रेम कर तुम पचपर को चापुड़ी धरी हेलो ये राखी तुम जिते जाबुड़ी धरी सुधा मु तुमको कदापि भल पाई पारि बुझल सतरे भल पाऊनी जमारू ए कौन मु तुमको देवता बोले मान अच्छी अच्छा एते बाध्य करुछि कहीं गोटे पूजारी मन कथा को बुझी पारु ना अरे दरकार ना तुम पर प्रेम आ तुम पर भक्ति को हैला सत कहूँ तो ना तुम्हें मो देवता मो पूजारी मोजे बंधुनी मना करे तुम्हें खाइबी विषा कौन कहला उधार कम तमें जब मन कर दबा चले मो विष कहे मरी थी भला बा हे थारा तमे सठिक रास्ता का धरी छ हैरो ये राख अरे तमे विष खाई मले केते सरीले केते मोर कोनटा जाउछि मोर कौन प्रकार क्षति बने बुझी पारल गोटे झिया पिला मरी जब कहूँ अच्छा तुम अटक कौन पाई अटकेबी जाऊ ना जाओ बरक तमें मरीगले मु बहुत खुशी भी बुझी पारल मु मरीगले तुम खुशी हम बहुत प्रकृत तुम मनीष ना कौन किए नहीं रो राखी मो मनीष नुह मत केवल मनीष को पर देखा जाए तारे कौन तुम प्रकृत मु देखा तो गोटे मनुष्य पर देखा जाऊँ प्रकृत मु हूँ गोटे माना मु जागली तुम जनक गोटे कौन कौन तमने तमें तमें हो गोटे बलद मो बलद फलद किसी नुह हाँ तुम हो गोटे बलद कहले परा बलद नुह तमें पर कहला सेटा कौ कौ कही देथिबी तमें अच्छा गोटे बलद जमारू नुह हाँ तुम अच्छा गोटे बलद कहले बलद नुह ए बलद ए बलद चुप कर कहूची ए बलद आउ कही ए बलद भाई भाई
ମୁଁ ତମକୁ ଗାଈ କହୁଛି ମତେ ବଳଦ କହୁଛ ଯେ ହଁ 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 ମତେ ଗାଈ କହୁନା ତମେ ଗୋଟେ ବଳଦ ଷଣ୍ଢ ହେଲେ ମୁଁ ଗୋଟେ ଗାଈ ହେଲେ କଣ ଭଲ ହବନି? ଦେଖ ରେ ବାପା କେମିତି ନିର୍ଲଜ ଝିଅଟା ଦେଖ ନିଜକୁ ଗୋଟିଏ ଗାଈ ଆଉ ମତେ ଗୋଟିଏ ବଳଦ ଷଣ୍ଢ କହୁଛି। ଆସ ସିଂହ ଲଢ଼େଇ କରିବା। ସିଂହ ଲଢ଼େଇ କରିବା। ଆସ ଆସ। ମୋ ସହିତ କଣ ସିଂହ ଲଢ଼େଇ କରିପାରିବୁନି? ହେଲେ ଆଗକୁ ଟିକେ ଭାବୁନା କଣ ତମେ ଗୋଟେ ବଳଦ ଷଣ୍ଢ ହେଲେ ମୁଁ ଗୋଟେ ଗାଈ ହେଲେ କେତେ ଭଲ ହବ ନା? କଣ ପାଇଁ ଭଲ ହବ? କିଏ ଶଳାଟା ହଳ କରି ଖେଦିବ ସେମିତି କି ତମେ ଅନ୍ୟ ଭାବୁଛ? ତମେ କଣ ଭାବୁଛ? ତମର ଆମର କେତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ବାଛୁରୀ ଗୁଡାକ ହେବେ। ଆଲୋ ଏ ତମକୁ ଲାଜ ଲାଗୁନି କଥାରେ ଏତେ ଦୂର ଭାବି ସାରିଲଣି? ଆଲୋ ଏ ରାକ୍ଷୀ ଦରକାର ନାହିଁ ତମ ପରି ଡାହାଳ ଗାଈ ଆଉ ତମ ଠାରୁ ସେ ଜନ୍ମ ନଥିବା ବାଛୁରୀ ଗୁଡାକ ହେଲା। ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି ମଣିଷ ଜନ୍ମରେ କଣ କହୁଛ? ଜନ୍ମ କରିବା ତୁମେ ମତେ ତୁମ ପାଦ ତଳେ ମୁଁ ଯେ ବନ୍ଦିନୀ ମନା କଲେ ତୁମେ ପାଇବି ପାଇବାକୁ ହେଲେ ମଧୁକର রসিক এমন প্রাণ এ যৌবন এমন প্রাণ এ যৌবন তোমাকে দেখছি ধন ধরে মান আশা মো পাশ গোসু আশা মো পাশ আরে রসিকা ধর মো হাতা আশা মো পাশ ଏବେ ଯଦି ମୁଁ ମରି ଯାଇଥିଲେ ଆରେ ଗୋଟେ ଝିଅ ପିଲା ପୁଅ ପିଲାଙ୍କ ଉପରକୁ ଚଢ଼ିଗଲେ ମରିଯାଆନ୍ତି। ହଁ କେତେ କଳେ ବଳେ କୌଶଳେ ସେ ଫାଙ୍କ ଭିତରେ ମୋ ଜୀବନଟାକୁ ବଞ୍ଚେଇଲି ମରିଯିବା କଥା କହୁଛି। ମୁଁ ଗୋଟେ ଝିଅ ପିଲାଟି ତମକୁ ଏତେ ବାଧ୍ୟ କରୁଛି ତମେ କାହିଁକି ବୁଝିପାରୁନା? ହାଲୋ ଏ ରାକ୍ଷୀ ତମେ ଯେମିତି ବୁଝେଇଲେ ସୁଦ୍ଧା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି ଆଉ ଏଇଟା ମୋର ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ବୁଝିପାରିଲ? ତମେ ସତରେ ମତେ ଭଲ ପାଉନି? ଜମାରୁ ନୁହଁ। ଏତିକି ଭଲ ପାଉନି? ଏତିକି ମଧ୍ୟ ନ ହେଲା ସତରେ ମୁଁ ଏତେ ବାଧ୍ୟ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ତୁମେ ମୋ ମନର କଥାକୁ ବୁଝିପାରିଲନି? ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ଯିବା କଣ କରିବି? ହଁ ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି। ଯାଅ କିନ୍ତୁ ମୁଁ ଏଠୁ ଗଲା ପରେ ନା କଣ ତମେ ପସ୍ତେଇବ ହେଲା। ଆଲୋ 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 କଣ କହିଲ? ତମେ ଏଠୁ ଗଲା ପରେ ମୁଁ ପୁଣି ପସ୍ତେଇବି? ହଁ ସେଇଟା ପୁଣି କଣ ପାଇଁ? କଣ ପାଇଁ ମାନେ ମୋ ପରେ ଝଗଡ଼ା ତମେ କୋଉଠୁ ପାଇବ? ଦେଖ ରେ ବାପା ଆସିଲା ରେ ମୋର ଦିବ୍ୟ ସୁନ୍ଦରୀଟା। ହଇଲ ତମ ପରି ସୁନ୍ଦରୀ ଛମାନେ ମୋ ପଛରେ ହଜାରେ ଏମିତି ଧାଡ଼ିରେ ଛିଡ଼ା ହେଇକି ଅଛନ୍ତି ବୁଝିପାରିଲ? ମା ତମ ଜଣକ ପାଇଁ ହଜାରେ ଝିଅ? ଜଣକ ପାଇଁ ହଜାରେ ଝିଅ। ତମ ଜଣକ ପାଇଁ ଯଦି ହଜାରେ ଝିଅ ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ଯେତେ ପୁଅ ମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନେ କଣ ଗିନି ବଜେଇବେ? ହଇଲ
तुम कौन प्रमाण कथार मुंड पर कहला तुम एठी चली जा है आम से 1000 ज भर समस्ते गोटी गोटी करी भाग बाट कर हाँ एठू जाऊची तुम जाऊ 1000 ज मान पाखकू ठीक अच्छे मु जाऊची जा सत कहूँ हाँ। चली जीबी जा मत जीवन कौन करी अरे कौन है सतरे से मत जीवन अरे कौन है कुह এটা তম পাই মোর এটা বড় অঘটন ঘটি যাইছে মো কোন কলি তমকু মতে জরুরি কার্যটাকে মধ্যে ভুলি যাইছে আচ্ছা तमर पुणी जरूरी कार्य कौन से जरूरी कार्यटा से कार्यटा या कि जे हां मो ना कौन जने युवक को भल पाए तमे प्रेम करे अच्छा से मत भल पाए सेठी कोनटा हे गला कोनटा हबनी कोनटा मु पर ताको कथा देई के अरे कौन कथा देखिलो सही नई कुला रे हां सही आंबा वृक्ष तळे अच्छा अपेक्षा करते बाबा नहीं मो एठू से दिसिबिनी एले एते समय बीती गला मो धनटा मो सुनटा मो गेलुटा ए प्रजन से नई कुला राम बाबू कथाड़ा हां अपेक्षा करती बेचे करी थिबो ए प्रजन मो तांको पाखकु जाइनी जाइनो ए प्रजन मो तांको पाखकु चली छी हां से कोन मते एमिति छाड़ी देबे नहीं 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 जमार छाड़ीबनी कौन करिबे कौन करिबो खे जानी सेते बेते मते भय लागुछ कांद मारुछ हां माला अरे बहुत तमर से कुम्भीर कांधणाटा हलो ए राखी हेले मते तो काई विश्वास लागुनी तुमको विश्वास लागु ना लागु मोर कोन जाउछी